हून तुस गै सनाओ हां, लाड़ी आखा दी कन्नै पनीर चाहिदा ते कन्नै चाम्पां चाहिदियां ते कन्नै गलाब जामुन चाहिदे। हून दस्सो, प्राइवेट बंदा कम्म करा दा, 7-8 ज्हार रपेआ तनखाह् लै दा, ओह् बी त्रै चीजां कट्ठियां चाहिदियां, चाहिदियां बी नमें साल आह्ले दिन, 31 दिसंबर। ते 31 दिसंबर गी केह्ड़ा बोझै पैसे होंदे न, हैं? अग्गें गै मसुआं म्हीना कड्ढना होंदा, अग्गें गै लोकें कोला मंगी मुंगियै गुजारा करना होंदा। ते इ'नें जनानियें गी छड़ा पनीर चाहिदा ते चाम्पां चाहिदियां ते ओह् मिट्ठे बिच गलाब जामुन बी चाहिदे। कुत्थूं करना जुगाड़? स्यापा पाए दा मेरे बास्तै। ते हून करना, अपने दोस्तै गी करना नी फोन, लैने पैसे दुहार नुहाड़े कोला। ते हून करना कोई जुगाड़, हून केह् करना? इ'नें ते इ'न्नै ते रोज मरना स्यापा करा दी होंदी साढ़ा, किश मेरा ते किश मेरी माऊ दा। ते हून करना अपने यारा दोस्तै गी फोन, ते यार दोस्त गै कम्म औंदे औखे मौकै। ते एह् निं, जनानियां निं मर्दा दी कोई बी मसीबत समझदियां, भला बंदा तंगी बिच ऐ कुतै, ओह्दा बी कोई दिक्खना होंदा ना। इं'दा 24 घैंटे ब्याह् जुड़े दा। लग्गेआ हून में फोन करन अपने दोस्तै गी। इ'न्नै बी निं चुक्कना ऐ, बिजी आवा दा। इक इं'दा फोन बड़ा बिजी औंदा ना, ब्होई बी गेदे तां बी फोन बिजी आवा दा। ओ शिंदे, कुत्थै मरी गेदा ऐं तूं यरा? आ फोन निं तूं चुक्कना, मां इ'नें ते इत्थै मसीबत बनी दी ते। मसीबत केह् यरा, भरजाई तेरी ने तंग कीते दा यरा। गल्ल कक्ख बी निं यरा, उ'ऐ 31 दिसंबर गी आखा दी असें पनीर ते चाम्पां ते कन्नै गलाब जामुन चाहिदा ते लेई आवेओ। ते तुगी पता गै 31 तरीक होंदा ते 31 दिसंबर असें तुं'दे कन्नै मनाना निं। ते एह् इ'नें जनानियें अपना गै कुड़ कुड़ लाए दा होंदा। Oh, no, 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 no. पर भ्रावा, पैसे हैनी ऐ नी, 5-6 तरीक होई गेई ते हाल्ली तनखाह् निं थ्होई ऐ। ते ओह् जित्थै कम्म करना ते ओह् बी आखा दे 10 तरीक दे बाद, कम्म ढिल्ला ऐ। करना केह् ऐ भ्रावा, तेरे कोला पैसे लैने कोई चार दुहारे। ओह् करदे कोई ज्हार खंड रपेआ, मते निं आखदा तुगी यार। उ'नें ते भरजाई तेरे ने मच्छरी जाने, उ'न्नै मरना स्यापा, हून गै लगी पौना स्टार्ट करन। ओह् रसोई गै भांडे मांजा दी। आं ते लवा ही करां फोन, उसी थोह्ड़ी सनाना भला पैसे निं हैन। उ'न्नै अग्गें लोकें गी गाई गाइयै सनाई ओड़ेआ पैसे निं हैन। अच्छा, कोह्दी चब'री ऐ? दादी दी चब'री ऐ? कदूं ऐ? परसूं, परसूं? बनी गेई गल्ल ओए, चब'री, चब'री। अच्छा, परसूं चब'री ऐ। ते केह् केह् लाना तूं? अच्छा, पनीर बी लग्गना ऐ। ते चाम्पां? अच्छा, चाम्पां बी हैन। ते मिट्ठे बिच केह् लाना ऐ? अच्छा, गलाब जामुन ते आइसक्रीम। ओह् बस फिर, गल्ल बनी गेई यरा, फिर कोई टैंशन निं, फिर निं तूं पैसे पूसे परवाह् कर, फिर निं, में निं मंगदा तेरे कोला। हां, तूं इ'यां कम्म करना, मेरा भ्राऽ मेरा ना, कोई औखे बेल्लै मेरा कम्म औना तूं। ते तूं ऐ मेरा यार दोस्त ते तुगी गै सनानी होंदी गल्ल सारी। ते जनानी ऐ निं सनाइयै में राजी, ते ओह् सुनदी गै निं, सनाना केह् ऐ? होई जा परै यरा, उसी निं समझाइयै कोई बी, ओह्दे कन्नै मूंह् लाइयै कोई फायदा निं ऐ। तूं इ'यां कम्म करना, रौला निं पाना ते ना अपनी लाड़ी कन्नै गल्ल करनी कोई बी। ते तेरी लाड़ी ते मेरी लाड़ी ना, एह् आपे बिच्चें गल्लां करदियां नी, ते फ्ही शामीं स्यापा पाई ओड़दियां। ते तूं इक कम्म करना, ओह् चुप्प करियै नी, निक्के जागतै गी अपने लाइयै नी, ते चार लफाफे पैक करने। इक बिच छड़ा पनीर ते चाम्पां ते गलाब जामुन बक्खरे पैक करने, त्रै लफाफे। एह् आइसक्रीम दी पता औंदी निं ऐ ते ओह् रैह्न दे तूं, उ'न्नै मंगी दियां बी त्रै गै चीजां न। मती निं खलानी ऐ, मती खलाइयै ओह् इ'यां बगैरा खाद्धे गुल्ली गुल्ली आवा दी, ते जे खाई ओड़ो चार ग्राह् ते फिर कुत्थै छड़दी ऐ ओह्? ओह् तूं केह् सनां यरा, हून कुतै बेह्ले बौह्गा तूं मेरे कोल ते फ्ही में सनां फ्ही एह्दी गल्लां। आहो, ते ओह् मत कुतै अपनी जनानी गी सनाई ओड़ें। हां, एह् बड़ी कुत्तियां नी, एह् दोऐ जनियां फोनै पर बी गल्लां करदियां ते आपे बिच्चें बी, इ'यां बी रस्ते जंदियां बी लगी पौंदियां गल्लां करन। आहो, हां, तूं पैक करियै नी भ्राऽ मेरा, ते मिगी फोन मारेआं परसूं। आहो, ते में औङ, आपे लेई जाङ। ओह् इसी निं सनाएआं यार, एह्दे सामनै निं फोन करेआं। तूं व्हाट्सऐप पर मैसेज करेआं मी, ना फोन बी निं करेआं। उसी अग्गें पता ऐ, शिंदे तेरे अग्गें छाकी भला उ'ऐ भगांदा। हां, तूं निं करेआं फोन, में आपे करगा। ते हां, पैक करियै ते मिगी सद्दना ते में लेई जाङ। हैं, भ्राऽ मेरा, इन्नी हारी करेआं यार, इन्ना बड़ा अति तूं ही दित्ते दा। 31 कोला लेइयै ते अज्ज किन्नी, 5 तरीक होआ दी, ते आखा दी मेरी ओह् पनीर ते जेह्ड़ा तुसें आखे दा ते की निं आवा दा ऐ? गल्ल केह् ऐ? में इसी बड़े मुश्कलै टालेआ, में हाली 5 तरीक होई ऐ, 7 तरीक तनखाह् थ्होनी, ओह् थ्होनी उ'आं 10 तरीक दे बाद ऐ तनखाह्, ओह् इ'यां टाले दा। हां। हां, चल ठीक ऐ फिर, हैं, तूं करेआं पैक, फिर मिगी सनायां ते में सद्देआं फोन करियै, ते में लेई आंग ते एह्दे मत्थै मारङ त्रै चीजां, खा। ओह् खाइयै बी निं इ'न्नै जीन देना, ना कौन करै तां ते ऐ, ना कौन हैनी करदी, ना कौन छड़ा प्योकियें दा, सौह्रियें दा कोई निं। हां, सौह्रियें भामें लद्दी बी होङन ना, गल गल खलाङन बी, तां बी ना इ'नें प्योकियें गै करना। तेरे आह्ली ठीक निं उम्मा? हां, अजें ठीक होनी ऐ, अजें 5-6 म्हीने होए ब्याह् होए दे। हां, कड्ढ हां कोई साल खंड, आपे लग्गी जंदा पता तेरे आह्ली। 5-6 म्हीने मेरे आह्ले ने शैल टिके दे कड्ढे हे। हां। आहो, ठीक ऐ यरा, में ते भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करना, तेरे आह्ली ठीक गै र'वै तेरे कन्नै। ओह् स्यापा ते मिगी बनी गेदा नी। ओह् लोक गले दा फाह् लगदे, में ते लक्का दा फाह् लग्गी दा। ओह् माऊ कन्नै बक्खरी लड़ाई लाई दी, मेरे कन्नै मिगी इक सिद्धी निं बनदी। आ यरा, चल फिर, हैं, ओह् मकाई ओड़दी कम्म हून, हून मुक्कने आह्ले भांडे नुहाड़े थोह्ड़े गै नी, इन्नै मिगी बी बारी भांडे ओड़ने ई हून। हां, जे उन्नै सुनी लेआ भला शिंदे कन्नै गल्लां करा दा। एह् ठीक ऐ फिर, एह् ठीक ऐ, अच्छा फिर। बनी गेआ जुगाड़, चब'री धाम ऐ ते ओह् आखा में पैक पूक कराइयै ते देई ओड़ूं। मत्था मारना ऐ ते पनीर बी ते कन्नै चाम्पां बी, कन्नै गलाब जामुन बी। खलासी करो मेरी। सारे मेरे दोस्तें, मित्तरें, भैनें ते भ्राएं गी इक बारी मुड़ियै जै माता दी ते सारें गी राम राम। ते जेल्लै जनानी मता तंग करी ओड़ै ना, ते फिर देसी गै नुस्खे न अपनाने। नेईं पैसे होन ना, ते चब'री आह्ला घर ते जां जेह्दे सौग साग भज्जना होऐ ना, उत्थुआं धाम कट्ठी करियै ते जनानियें खलाई ओड़नी। इ'यां बी एह् मछली दियां न, डैनां बनी दियां न। ते जेल्लै रुट्टी जे कुतै चब'री आह्ले दे घरा खाद्धी दी होग ते जां सोगा आह्ले घरा दी खाद्धी दी होग, ओह् बंदे दी मना दी तसल्ली ते होग नी, चलो भाई, किश चमके दा इ'नेंगी असें खलाई ही किश। इ'नेंगी ते बगैरा किश खाद्धे दे गै चमके दा रौंह्दा 24 घैंटे। हैं? इं'दा दमाग निं कम्म करदा। ते जे वीडियो अच्छी लग्गी होग ना, ते लाइक, कमैंट ते शेयर जरूर करेओ। ते अगली वीडियो दिक्खने बास्तै चैनल गी सब्सक्राइब ते शेयर दबाइयै करो। ते सारें गी राम राम ते जै माता दी।